क्या हुआ? और एजा का करे आइल बड़ा? गीता, तू हमके ना पहचान लू। गीता? और वैसे भी तो हर कोनो गलती भी ना बा, काहे से कि हम बदल जे गइल बानी। अरे अरे रुका रुका, तू कैसन लड़का बड़ा हो? हाँ, अपना से बढ़ के केहू नाम लेवेला? तोहर नाम का बा? कहाँ गाँव है तोहर? अरे गीता, हम हई अजय। अजय हई हम। तोहरा कुछ समझ में आवता? दिमाग खराब बा का तोहर? ये सब का बोला तड़ा तू? अरे रुका, तू पहले हमके बाबूजी से मिले दे। क्या हुआ बचवा? बाबूजी, हम अजय। अजय, अच्छू तू आ गए ना? हम कहत रही कि हमारा अच्छू एक दिन जरूर आई हन। अजय, तू? हाँ बाबूजी, हम ही अजय हई। बाकी ई हमार पुनर्जन्म है। पुनर्जन्म? पुनर्जन्म? लेकिन हम तेरे पर विश्वास कैसे करी बाती पर कि तू ही अजय हवा? बाबूजी, जब हम बचपन में स्कूल ना जात रहनी, तब रउआ हमके कटिया में बांध देत रहनी और कहत रहनी कि जे पढ़ल ना होला वो जानवर होला। अजय! एक मिनट रुकी बाबा। आजकल एगो गैंग चल रहल बा जौन लइकन के सिखा पढ़ा के भेज रहल बाने और फिर पूरा घर साफ कई के रफू चक्कर हो जाने। रुका, हम अब्बे पुलिस के फोन करत बानी। सुने ना, हाँ, हमार चुटकी सुने ना। ए लइका रुक! अरे कहाँ जात बाड़े? अब चलो फिर वहां से निकल कर कहाँ है गली? आजकल के ही गिरोह के ही कोनो सातिर अपराधी बच्चा हो सकेला। ए लइका चल निकल, चल निकल। एक मिनट। ये हमार बच्चा शिवम, हम दिनेश और ये हमार पत्नी। कहानी ना बाबा, आ गइल पूरा गिरोह। हमनी कोनो गिरोह वाला ना है, भगवान के दियल सब कुछ हमरे पास। बाकी हमरा बेटा के बार बार सपना आवत रहे और सपना में वो हमेशा कहे कि हम अजय हैं। हमार घर परिवार है, ये बतावे सब कुछ, लेकिन हमनी एकरा बात पे भरोसा ना करी। एक गांव के बारे में, घर के बारे में बतावत रहे, लेकिन अपने गांव का नाम याद ना आवत रहे। आचार्य जी जब बताउने कि सही कह रहल बा, एकरी पुनर्जन्म बा, एकर नाम अजय है और अपना पिछला जन्म का कोनो अधूरा काम पूरा करे खातिर ए बेर जन्म ले ले। ठीक बा, एकर फैसला एकर परिवार और पंचायत के बीच में हुई। तबले ये लइका और इनकर परिवार यही जे रही हन। इनके रहे खाए के और सूते के व्यवस्था करावा। दादा बस। हमार बात काटे के हिम्मत तो हर बापो ना कैले रहले। बेटा, जा अपन माई के बुला के लावा। मम्मी। हाँ? वो बुलाओ ताने तो के।
अचार के रोटी के संगे ना रखल जाला। तोके हम बतावत बतावत थक गई नी, बाकी तू अपन आदत ना सुधर लू। तू ई कुल जान बुझ के करेलू कि हम तनी सरी सियाई और तोके बहुत मजा आवे। का भाई मम्मी? अचार वाली बात तोहरी पापा और हमरी अलावा और केहू के पता ना रहे। का भइल? जान त गईले हो खब के रोरा के काहे खातिर बुलावनी है। देखी ना उ का कहता रहा। ई तो ओकरा से मिल के ही पता लगे। रुआ चिंता मत करी, हम देखा तानी। वैसे बाड़न कहाँ? ऊपर बाने छत पे। बाबू, अरे हमार भाई अमर, अब तू मत बोलिया कि हम झूठ बोल रहल बानी। वो बात तो ठीक बा, लेकिन ये बताओ कि तोहार मौत कैसे भइल रहे? कहे से कि अबले भाई के पता ना लगल कि उनका का भइल। अरे भाई, उहे तो नहीं याद आवत। कुछ तो याद हुई। हाँ याद बा, बचपन में पंसारी के दुकान से जब मीठा गोली लेके भागत रहला तब तोहरा पीछे एगो कुत्ता पड़ गेल रहे। तोहरा याद बा भाई? बोला बोला। ये बात तो खाली हमरा और एकरा पता रहे। तो हमर भाई हवा। तहार मौत कैसे भइल रहे? बस हम इहे एगो सवाल के जवाब नहीं दे सकत, काहे से कि हमके ई बात याद ना बा। तो अभी कैसे मानल जाए कि अजय ही ये रूप में जन्म लेले बाटे? भैरव भैया, तो के याद ना बा? तू कहेला कि हमरा पीछे साड़ पड़ल रहे, ऐसे हमार पैर के हड्डी टूटल रहे। बाकी हमके याद बा, तू हमके बतौले रहला कि अमरूद के पेड़ से तू गिरल लाला, ऐसे तो हर पैर के हड्डी टूटल रहे। हाँ, ये तो अजय के ही पता है। उमेश, ज्योति के भी हवा भुला गिला का? जब रात के जमाल खातिर हम तो के कहत रहली तब तो ना गईले, त हम गईली और रात के दुकान खुलवा के जमाल लेके आनी। याद बा भाई? सब पता ना हो। हाँ हाँ याद त बा। देखी लोगन, हम अपन बेटी के कन्यादान खुद करल चाहतनी।
ये लड़का कैसे कन्यादान करी? अरे सुनी सब है, हो सकेला कि अजय शिवम के रूप में जन्म लेले बड़े सुनैना के कन्यादान करे खातिर। हम आप सबसे निवेदन करता नहीं कि पंच परमेश्वर शिवम के अनुमति दे दे सुनैना के कन्यादान करे खातिर। हाँ, शायद यह विधि का विधान है। सही बात, एकदम सही कहा पंचों को एकदम निर्णय बहुत दिनेश जी, जब तक ब्याह नहीं हो जात, आप और आपके परिवार हमने के मेहमान बानी जा।